रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गइल रही नाचे जिला हम बेतिया नजरी में बस गइल बा। गइल रही नाचे जिला हम बेतिया नजरी में बस गइल बा। ए सखी हो सहाया पर साउंड वाला फंस गइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। फंस गइल बा। देखते आँख मरलस कहलस आई लव यू रानी। टप टप चुवे लागल लहंगा से पानी। ए सखी हाँ हाँ देखते आँख मरलस कहलस आई लव यू रानी। टप टप चुवे लागल लहंगा से पानी। बात नु बात से फसल बाटे रात से देहला सलस भइल बा। बात नु बात से फसल बाटे रात से देहला सलस भइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। माँ रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। राजन ढेल से सखी कैसे बताई। धर्मेश धमाका लिहले हमके फसाई। राजन ढेल से सखी कैसे बताई। धर्मेश धमाका लिहले हमके फसाई। देखी के उमेश हो बढ़ावतार बेस हो माथा मोर सटक गइल बा। देखी के उमेश हो बढ़ावतार बेस हो माथा मोर सटक गइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। ए सखी हो साया पर साउंड वाला फंस गइल बा। अरे फंस गइल बा हो।